पढ़ाई लिखाई सही चल रही है के तेरी? हाँ, पढ़ाई लिखाई नै के हो थम मस्त। पढ़ाई करे के, देखिए कदे घर नै न्यू कह पढ़ के आऊँ हूँ। जीजा, इसी फालतू बकवास तो करा मत करो, मैं अपना काम तै काम राखूँ, ठीक है? जीजा ना बताओगे, किसने बताओगे? जीजा ना, देखो, या तो गाबी बाहर आगे खड़ी होगी थारे। हाँ, वेट करा तेरा। हाँ, मेरा वेट है, सिंगड़ पे आओगी। चलो, चलो, गेट बंद कर दूंगा। मौसा राम राम। आगे बेटा। हाँ, ठीक हो? हाँ, ठीक ठाक। घर में सारे ठीक? सिर पे तो हाथ धर दो, तुम तो आशीर्वाद देना भी भूल गए। अरे ले, कितने की आशीर्वाद की भूखी। मैं तो न्यू बूझूं था, तेरे माँ बाप ठीक सैं, सारे घर नै? हाँ, सब बढ़िया है। अच्छा। के बात, मैं तै नाराज हो गए थम? ना, नाराज क्यों हो? क्यां तै नाराज हूँ बेटा? तन्ने के मेरी झोटी खोल ली? तो मौसा, मैं थारी झोटी क्यों खोलूँ थी? ठीक है बेटा, मैं तो मजाक करूँ, जा चाय पानी पी ले। मौसी राम राम। राम राम बेटी। मौज में आ कती। डिम्पल, आजा, खुशी आ गई। सही में खुशी आ गई। घर में आती है ना, रौनक सी आ जा है। ले ले रौनक, तू तो रौनक ले ले। ए, हम भी ठीक सां। चलो बढ़िया। देखिए माँ कितनी माड़ी हो रही सै। माड़ी तो होवेगी, खाती पीती ढंग तै कोनी यार। पहले भी इसी ए थी या। हाँ, इसी थी। जीजा, पहला मैं मोटी थी, ठीक। मन्ने तो किते पहलवान देखे नहीं है आज ताई। कोई बात ना, उरा आगी ना, आराम तै खाइए, आराम तै रहिए। और के? ला बैग दे। न्यू कोनी के चाय पानी पिया दो इसने। मैं पकड़ा के न्यू कप तले पी, न्यू कहूंगा ना। थारी तो प्यारी लाग्या करे, तन्ने बेरा क्यों ना अच्छी लागे? लग गई प्यारी। हाँ भाई, तीसरे दिन बुला ले इसने, अच्छा लगे? मैं तो उछात पकड़्या दोनों को यार, आजा खुशी, आजा। ना फिर कह दे एक दिन। के कह दूं? भाई, बात बात में समझा दे इस छोरी ने। तीसरे दिन झोला ठाई आ जैसे। तेरी माँ ने कहा करे, बेरा ना के खुआ रख्या उसने, और घणा एज राखे उसमें तो। न्यू ही राख्या रे माँ बाप तो ये सारे बालकां में। और मैं के कह दूं माँ ने, हैं? अच्छा ना कहो तो जा, तू माथा खराब करे तू। मतलब घर में कोई मेहमान आ जा, थारा माथा खराब हो जा, तम भी ना जाया करो किसे का। दो दो महीने मेहमान होया करे, मेहमान होया रे एक दो दिन का। आ गया तीसरे दिन बैग ठा के, कहूँ तो बुरा लागूं सारे ने। दोनों माँ बेटे एक से हो रहे हैं। और बता बेबे, घर में माँ बाबू ठीक सैं? हाँ बेबे, सही बढ़िया है वे तो। और बता दे तू तेरी पढ़ाई के बारे में, ठीक चल रही है? पढ़ाई तो सही है, चल रही है। तन्ने बेरा ही तो माँ बाप का कई बार छो में आ जा फालतू में, न्यू कहूँ तू यो काम ना कर, हर काम में ना नुकार काटन लागे। पहला तू थी तो तू मेरी मेर ले लिया करती, इब तो सुनाते ही रहे 24 घंटे। कितना ना सुनांदी, फिकर हो जा सै उनने। तू भी सीधी जाया कर, सीधी आया कर। तो मैं सीधी जाऊँ हूँ, फिर भी बीच में टोकता रहेगा, न्यू कही इस काम में इतनी देर क्यों ना लगी, कई बार तो बस भी तो लेट हो जाए। तो बस तो लेट हो जाए, फिर फोन करके बता दिया कर, अक माँ लेट हो जाऊंगी आज मैं। फोन है ना, दिन में यूज कर ल्या तो बैटरी कोनी रहती। क्यों यूज करया करे तो तू फालतू का फोन, मेरे न्यू समझ में ना आ रही। तो रील देखते रहा बेबे, तू भी छो में आण लगी, तन्ने तो बस्ती में उराई। हाँ, तो बस तो इसी कारण तो छो में आवे है वे, रील देखे जा तो न्यू सोचा पढ़े तो कोनी छोरी। पढ़न लाग रही, कॉलेज में तो पढ़वे हूँ। इब किताब ल्याई सै अपनी? एक दो किताब पढ़ी होगी, फोन में तो पढ़ लूंगी और। हाँ तो पढ़ लिए, ठीक है ना, तो मेरे धोरै फोन आ जाएगा वहाँ बाबू का, न्यू कह देंगे इसने तावली खंदा दे, और मैंने सोचो उरे रह जा तू थोड़े से दिन। रोक ले बेबे, उठा तो मैं तान्या तो बस्ती आई हूँ, नरे सुना दिन में रात। तो कितने एक दिन डटेगी उरे, जाना तो पड़ेगा। तो तू समझाओगी नहीं इतना माँ बाप ने, तू भी तो समझा सका है, तेरी तो मानना है। ठीक सै, अर रही ना तो तेरा जीजा ने कह देंगे, जब तू जावेगी ना मैं भी तेरे गैल चाल पड़ूंगी। चाल पड़ी ना, तन्ने बेरा है। अरे इन्नू बता, के खावेगी? ले तेरी खातर बना दूं। मैगी खावेगी? हाँ, मैगी बना दे। हाँ, बेरा था मन्ने, जद तो मन्ने मंगा के धर रखी मैगी। फिर तो ठीक सै। चाय पानी किमे नहीं पीना, सीधी मैगी खावेगी? चाय पानी किमे ना, चाय छोड़ रखी मैंने। अर तेरा मौसा किमे कहा था ना, बुरा ना मानिए। मौसा तो नू कहा था, बेरा ना म्हारी के झोटी खोल लेगी तू। मजाक कर रहा था तेरे गेल। बेरा ना थारे कसूते मजाक सै। ऐसा है दिमाग। प्यार तै तो बोलन तो रहे, सीधे झोटी खुलवा। ए, के हो गया फिर? तेरे में भी लक्षण कोनी, तू कम बोल्या कर। मन्ने किमे जवाब ना दिया, मैं चुप थी। फिर खुद ने कह दिया, मैं तो मजाक करूँ था। फिर मैं भी इसा ए मजाक करके कह दूंगी, मैं भी मजाक करूँ थी। शहर का अर गाम का फर्क हो सै। फिर फर्क हो तो थोड़ा कंट्रोल में बोलना चाहिए ना इंसान। जाए तो तेरे में कमी सै, तू चाहे और तो कंट्रोल में बोलना है, और तू कितनी बोलने लाग रही है। तो मैंने के, मैं सिर्फ बातां का जवाब दूँ हूँ। हाँ, बातां का जवाब देना जरूरी ना होता, चुप भी रहा कर। अरे ले आराम कर ले, मैं बना के ल्याऊँ मैगी तेरी खातर। ठीक है, फ्रिज पर फोन धरा है, फोन देके जाइए। हाँ, फोन चाहिए तन्ने तो। तो ये बैटरी खत्म कोनी हुई उसकी? तो मैं चार्ज लगा लूंगी, तो घर पे ही। मैं ही लगा दूंगी चार्ज। आँख मीच ले तो को देर। ठीक सै। यो लाग जाएगा तेरा, मैं लगा आऊँ सूं। लेट जाओ रे। तेरी छुट्टी छाट्टी खत्म कोनी हुई खुशी? क्यों जीजा, तू तो मन्ने भेजण में लाग रहा है। तो कितने दिन हो गए? क्यों, तन्ने सुहा ना रही के उरे? अरे सुहाण ने के, घर है यो भी तेरा रे, फेर नू है, ध्यान रख पढ़ाई का भी पूरा। अब पढ़ाई का तो ध्यान है, ग्रुप रहे फोन में। उनमें तो देख लूं के मैसेज आवे, के मैसेज ना आता। तो अर नू बता, तू मन्ने घुमाण ना ले गया? घुमाण ने रहण दे, घूमण कित जाएगी? करोल बाग थोड़ी है यो। करोल बाग कोनी के, आसपास का एरिया में घुमा ल्या। के करेगी घूम के एरिया में? क्यों? तेरी बेबे तै बूझिए कदे ले गया हूँ के। कदे ले गया, बेबे ना ले गया, साली तो ले जाए इसने। के बतलाण लाग रहा है? किम्मे ना बाबू, आ जा। हैं? और तू क्यां खातर बैठी इसके धोरे? तो मौसा, के बात होगी? बैठी तो हूँ। तेरी बाहण धोरे बैठ्या करे ने, इस धोरे के खातर बैठी है? तो 2 मिनट बैठ गई तो कोई गुस्सा क्यां खातर करे बाबू, बैठ जा आराम तै। वही बतलावै थी, हंसी खेल। के बतलावै थी? ब्याह की बतलावै थी? बतलावै थी। ब्याह की भी बतला लेगी, के मैं बताएगा, भाई थोड़ी लागूं। चल खुशी तू भीतर। के बात होगी बाबू, क्यों छो मार रहे हो? खामखा बाबू छो। दोनों आड़े गप्पे मारे बैठे बैठे बेटा, के मतलब होया बता? तो बाबू के हो गया, घर में माणस सैं तो बात तो करी ए जागी। बेटा तू समझती कोनी। आए खुशी, के कह दिया तन्ने तेरे जीजा तै? कुछ ना, मैं तो घूमण की कहूँ थी कि मन्ने आसपास का एरिया में घुमा ल्याओ। बता, यो घुमा ल्याओ इसने? तो? इसने घुमाओगा कि तन्ने घुमाओगा? तो बाबू आप गलत सोच रहे हो, के हो गया, जीजा लागे इसका। कह दी बाबू, इब बता। बेटा, हमने अच्छा कोनी लागे यो सिस्टम, हम पुराने आदमी। तो बाबू किसे ने किमे कह दी के थारे तै जो छो में हो रहे सो? ए, किसे ने कोनी कहा, किमे कोनी कहा यार, यो दिखण लाग रहा है मन्ने। बाबू जो आप डर लगा रहे हो ना मन में, इसी कोई बात कोनी। दाऊ आपका बेटा ठीक सै, दाऊ मेरी बेबे ठीक सै। नॉर्मल बात करण लाग रहे थे एकदम। बेटा, लोग सौ बात बनावेंगे, मेरी बात ने समझ नहीं रहे तम। तेरे के लिए अच्छा लागे यो जांदा, इसके लिए अच्छी लागे ये जांदी। बाबू एक बात बता, जब मेरा ननद होए तो उसके गेल नहीं जावे? ननद की अलग बात हो, साली की अलग बात हो बेटा, किसी बात करण लाग रही तू भी। अरे समझ की बात हो बाबू सारी तो। तो लोगां की समझ कोनी भाई इतनी। मन्ने तेरी ए कोनी लागदी। हाँ तो मेरी तो आप पे कोनी लागती, अच्छी कह दी हूँ तो मैं। लोगां ने के कह के आवां, जद म्हारे घर में ही नू सोचण लाग रहा है। बाहर लिकड़ती नू साली ने घुमाण लाग रहे सै, मैं के जवाब दूंगा? तो नू कह दे बस आ रही है घूमण तो घुमा दी, के दिक्कत होगी? ये पीछे से भी आई थी जब भी कह थे लोग, मन्ने देना जवाब लोगां ताईं भाई। तो मौसा लोगां का काम तो भोंकणा हो, भोंकते रहे वे तो, उनकी मानोगे तो घर में नाश होवेगा। बेटा, म्हारे घर में नाश कोनी करणा हमने। तो अच्छा, म्हारे दो चार कोनी ले दे के एक छोरा है। तो बैठ जा आराम तै, क्यों खामखा ए गुस्सा, कित्ते का गुस्सा कित्ते तार दे है। तेरी माँ कित बड़गी? ले जा भीतर ने। चल। अच्छा, वहाँ तो भीतरे पड़ी रहे है। तोड़ लेगा नहीं, आ जा, और बैठ जा। बैठ जा। अरे तेरे ताईं कई बार कह रखी है मैंने। के बाबू बता, चली जाएगी दो चार दिन में, क्यों उसने जी ना रहा है? 15 दिन तो होगे इसने आई ने, और के दो दो महीने रुक्या करे साली? पाँच पाँच महीना भी रुके है साली तो। हाँ, तन्ने रूल काढ दिया यो, हमने तो इतने बूढ़े हो गए, हमने तो कोनी देखी कोई साली रुकती। के बात होगी, क्यां तै चिल्लाण लाग रहे हो? अरे सुन मेरी बात, अरे गुट गुट की बतलाण लाग रहे हैं। किस तै? खुशी तै। फिर के हो गया, घर में ही तो है। इतना डिम्पल तै तो कदे ना बतलावे यो, मन्ने तो देख्या कोनी आज ताईं। तो के बात होगी, साली है इसकी, बात कर ली तो किमे बिगड़ गया? अरे लोग जो है ना सौ बात बनावें हैं एक बात में तै। कैमरे लाग रहे के किते, लोगां की इतनी परवाह करण लाग रहे हैं, अपणे घर में हम किम्मे करां चाहे। फिर नू करो, घर में कुआ खोद लो, पाणी लाण की जरूरत ना पड़ेगी। हाँ, उल्टी बात आए जा इनने तो। बात आई जा, मेरी सारी उल्टी लागे तमने। अरे नू कुआ है, पंचायती आदमी हम बैठे हूँ, ये सिखाओ के वे? अरे पंचायती होण तै बेटर लागे है, अरे करा थोड़ी हूँ मैं कोई। आए माँ। हाँ। वा खुशी तै नू कह सै, कह दे जीजा ने मन्ने छोड़ आवेगा आज, रूसगी वा तो। रुसेगी, इन्ने बात ही इसी कही है। भाई रुसो तो 14 पर रुसो मेरी तरफ से, सुनगी बात? बाबू, मेरा बाबू का भी फोन आया था, अर जे इब खंदा दूंगी तो नू कहेगा चौधरी तै बात करवा, के बात होगी, के खोट कर दिया छोरी ने, फिर के कहोगे? बेटा खोट करण का ना होंदा, दिखण का होया करे, सुनगी? तो गलती है के इसकी? इन तै नहीं बतलाओगी तो पड़ोसियां तै बतलाओगी, थमने वो भी ठीक ना लगेगा फिर। ठीक सै, तमने किमे समझ में आंदी कोनी कोई बात। हर टाइम है ना, उल्टा ना सोच्या करो। मन्ने अच्छा कोनी लागे नू। आपने तो मेरे के अच्छा कोनी लगेगा। बाबू, ना तो माँ का टाइम, ना मेरा घर का काम में टाइम। इब बाहर जाणा हो खुशी ने, तो थारा बेटा ही तो लेके जावेगा। हाँ, यो ही फजूला है बस। और थारे गैल भेज दूं इसने घूमण खातर, अच्छे लागोगे? फजूले लेके जाया करे, हैं? और किसने कहेगी तो काम? के काम के थी सा? मन्ने कोनी कहा मौसा यो काम मेरा करवा ल्या। हाँ, थम जाओ इसके गैल। देखे ना इसे। क्यों? मेरी तो बेटी लागेगी बराबर में। ये नू कहें लोग जीजा साली घूमे हैं, अपना जीजा ले रहे हैं। बाबू, एक बात बताऊं, मेरे कानी देखो, जद मैं मेरा भाई गेल जाऊँ ना, तो माथा पर नू ना लिख रहा कि मेरा भाई लागे है। लोग तो जब भी बात बना है, लोगां की ना सोचा करो। बेटा, एक बात बताओ ने, इसका तो आड़े गाम राम में सब ने बेरा, इसकी साली है खुशी। तो उनका साली कोनी के, अक आंदी कोनी उनका घर न कदे, वो कौन माँ की को ल्यांदे। इतनी इतनी कोई कोनी आवे भाई, जितनी या चक्कर काटे से। बाबू ठीक से, मैं मेरी बेबे ने समझा दूंगी। मजाक करण की टाल कर देगी, पर इब खंदाऊं कोनी बाबू। ए, मेरी बात सुण, वा छोरी रोवे, उसने चुप करवा ले एक तो। चल। इब होगी खुश, हैं? तो मन्ने इसा के कह दिया, रोण लागी? बालक से बेचारी वा। बालक से। हैं, देखे ही कोनी किमे, कोई दिन आवे है, ढंग ते भी ना लेण दे सांस। ले सांस ले ढंग ते ही। साल में तो 6 महीने आड़े रहे या। तो के है, थारा आगा का खावे है के वा? इनके घर में काम कोनी किमे। फिर? थोड़ा बहुत अपनी माँ का हाथ क्यों ना बंडवावे? रहण दो, सब किमे आवे छोरी ने। हाँ। बस नू है, म्हारे ते भी मोह है, ज्यां ते आ जा है। हाँ, देखो मैं, इन्हें सब किमे आवे से, ठीक है तू। रहण दो, अपनी सोच ने ना अपना पास ही रखो। घटिया सोच से भी, किस जमाना की है सोच या? जमाने की है, मेरा ना कदे समझ में आओगी नहीं कि मैं कह दूं तो माँ बेटे सर पाँव से। बहू और बोल रहे हैं, बता, आज तक कोनी मिले मिले सामी। खुशी, बेबे, छोड़ इस बैग ने। क्यों, मैं जाऊंगी, मेरे बस की कोनी इतनी फालतू की सुननी। ए, कोई बात ना, बुढ़ा आदमी से, कह दी होगी। मैं माफी मांगण लाग रही, आगे तो कोनी कहवेगा। ना, आगे भी दोबारा कहवेगा यो, इसके लखन दिखण लाग। देख क्यूकर बोलण लाग रही है। कित फोन मिलावे है? पापा कने मिलाऊं। ना, कोनी मिलाना, छोड़, मैं बात करूंगी, कोनी जाणा तने, देख। फिर आगे फिर कहेगा किमे न किमे। ए, किमे कोनी कह, तू थोड़ी आराम ते बोल्या कर एक तो, ठीक है? तो गलत थोड़ी ना थे, किमे गलत बात थोड़ी ना करा थे। बेटी, के बात होगी? कोई बात कोनी, बड्डे हैं, कह दी दो बात, सुन ले तू भी। और के, माँ ने भी समझा दी। गलत हो तो चार बार भी सुनो, बिना गलती कौन सुनेगा? ए, उनका दिमाग इसा ही है, समझा कर। आई हूँ उस दिन तै न्यूए लाग रहे ताने पे ताने मारण। हमने तो किमे कोनी कही। तम ना कहते कुछ, मौसा सारी कसर पूरी कर दे है। कोई बात कोनी, बुढ़ा दिमाग हो रहा है। देख, मेरी बात सुन बेबे, किमे तो बाबू भी ठीक कह है, बाहर का कोई आ जा तो वो नू सोचेगा और एक किमे बात है, वो नू ना सोचे कि तू बालक से। तो आराम ते बात ही तो करा थे। ए, वो तन्ने बेरा है, इनका बोल किसा है। कह दी, कुहा दी, छोड़े ने। के छोड़े ने, मैं घर ना छोड़ा ना, क्यों खामखा खुद का घर में कलेश करण लाग रही? कितना कलेश ना हुंदा। और तू नू बता, तन्ने बाजार में जाणा है ना, मैं भेज दूंगी, ठीक? चली जाइए, किमे ल्याणा वो ले आइए। डिम्पल के साथ चली जा, घणी दिक्कत आवे है तो। हाँ, आपां तीनू चाल पड़ांगे। ठीक है। ठीक से ना, ये मुंह बासी ना करया कर मिनट मिनट में। तो कह दी, मैं तो ना कह। तन्ने बेरा फिर मैं जवाब दूंगी सीधा। ओहो, के कहूँ मैं? बस कर, चुप हो जा। मैं न्यू ही तो राख रही हूँ इसने, देख इसकी भी जबान डटे कोनी, अक किमे सीख लेगी उरे रवेगी तो। तो सीखण तो लाग रही। के सीखा है, नू कह से मैं उल्टा जवाब दूंगी, बता, इतना बचपना है। कोनी सुनूं मैं फालतू की, ठीक है, तन्ने बेरा अच्छी दाम ते। ओ। तेरी मौसी के सोचेगी, इब चुप हो जा और बैठ जा, रोटी घाल के ल्याऊं। म्हारे कानी देख ले, हम भी ना बर्दाश्त करा हाँ, क्योंकि इनका बोल ही इसा है। मैं ना खाऊं। पुरानी सोच के आदमी नू ही कह दिया करे। तो इस सोच ने सुधारो ना। हम सुधारांगे, टेम लगेगा, और तू भी सुधारण की कोशिश कर खुद ने। खुद मैं सुधारे तो रही हूँ, और क्या हो रहा है मेरे में? थोड़ी कम बोल्या कर, तेरे मौसा के स्यामी न्यू कहूँ हूँ। ठीक, मैं बोलण की टाल कर दूंगी। अब बोल, अच्छे से बोल, कौन मना करे है? बातें थोड़ी ना मारूं मौसी। तो उल्टा जवाब नहीं दिया करे, डिम्पल सही कह है। ठीक। और यो फोन तो मैं मेरे धोरे धरूँ ना, तो या फिर फोन मिलावेगी घर ने। पाछे मिलेगा, रोटी खा ले पहले। मैं रोटी कोनी खा रही, जाओ। क्यों ना खा? ले। कसूता ही छो भरा है इसमें तो। मन्ने जब तो राख राखी, माँ का फोन आया था, नू कहती, ढंग से बोले है के वा, बहुत करड़ा बोल है, नू बोली, इसने समझा दे। जब बे तो सूखी पड़ी से इतनी, किसे का कह्या ना माने है तो। ठीक से, माँ बाबू ने भी कह दिए, कदे अफसोस कर जा, छोरी की मेर ले ली। मैं कह दूंगी, कोई बात कोनी, तू चिंता ना करे। मैं उसको रोटी घाल दूं। ठीक से। इब पड़ गई आपके कालजे में ठंडक? के कर दिया हमने इसा? के कर दिया? नू थोड़ी सुनाया करे, बालक से वा बेचारी। अरे बालक तो से, म्हारी बालक से तो दे कहूँ मैं या बात। हाँ, क्या है, अपने घर में बैठे थे तो के बात होगी? घर में बैठे थे स्याणी, वो तो नू कहती, मन्ने पार्क में घुमा ले किते। तो जीजा लाग गया है दीपक इसका, जीजा नहीं घुमाओगा तो कौन घुमाओगा? ठीक है। हाँ, ठीक कहूँ सूं। और थम के जाणो जीजा साली का प्यार ने, थारे तो साली थी ए कोनी। तो तेरी माता की दो चार जाम ले। बकवास ना बंद करो, बुढ़ापा आ रहा है, के बोलने लाग रहे हो? तो के बात करे तू बता? के साली ना करे है? मतलब मैं गुलछर्रे उड़ाऊं कोई? मैं वो ना कहती, मतलब आप समझते नहीं इस बात ने, जीजा साली का रिश्ता के हुआ है। तेरे बाहण और भी थी, चाचा ताऊआं में। हाँ। फिर? फिर कौन सी वे आया करती, और कौन से तम जाके बैठे रहा करते उनके? तो इसी बात ना होया करे, इतने दिन पार ना पड़या करे। और ठीक सै, तन्ने राखणी तो राख ले, मैं तो बोलना बंद कर दूंगा बिल्कुल। मुंह के चेपी ला लूं। चेपी लगाण की कोनी कहती मैं, बोलो, बालक है, ढंग से बोलो। इसी बात बोल दी, बेचारी दिल पे लेके बैठ गई वा। अरे मन्ने कौन सी गाल बक दी? ना, इब वा एकदम चली जाती बैग ठा के ने, के जवाब देते आप उसके घरक्यां ने, हैं? क्या के कहूँ है? ठीक सै भाई, बालक इतने दिन रह लिया, जाओ अपने घर में। हैं, बेइज्जती म्हारी थी इसमें, के सुहाई कोनी आ छोरी, दो टूक ना मिले इस घर में। अरे बेइज्जती बाहर होण लाग रही, लोग कहण लाग रहे, पिछली बार भी कहे थे मन्ने। के गली में खड़ी होके नाचे सै या, उल्टी बात करण लाग रहे हो आप भी। अरे म्हारे घर में दीपक ए है छोरा तो। लोग है ना, एक बात की तीन बात बना दे हैं। लोगां का काम है भोंकण का, भोंक के रह जांगे, वो हमने खाण ना दे के जाते। तू तो हर घर में पड़ी रहे, आदमी में तो मैं जा सूं, मन्ने कैसे? बोलण दो फिर, आप जवाब नहीं दे सकते। म्हारे घर की बात, हम तो रखांगे म्हारे बालक। थम कौन भाई? हाँ, सबने दो। हाँ। ठीक सै, दे दूं आगे तो। कहते हैं भाई, हमने तो गोद ले लिया रे। बस, हाँ। ठीक सै। बोलते हैं ना, मुंह दुखे है ना फिर। ठीक सै तो। ठीक सै तो। समझे कोनी। आगे तो किमे ना कहियो छोरी ने। कोनी कहूंगा। और खुशी ने कह दिए, न्यू तेरा मौसा तो न्यू बनी जा। नू देख्या करें, बड़ा परिवार की छोरी सै ये, ठीक है। डिम्पल ने दाऊ बसा राख्या है घर, और इसे संस्कार ना है इन बालकां के, ठीक है। ठीक सै, आगे तो किमे कोनी कहूँ मैं। फायदा में रहोगे ना बोलोगे तो। मेरा सर में दर्द हो गया, इतनी देर होली भोंकती आनी, और तेरे समझ में आओ कोनी, चाय कप बना ले। हाँ, मैं ही बना के दूँ चाय बीबी। और दीपक ने कह दे आग बना देगा, होका भर लेगा ये। कह दे भाई, बुरा लग गया। कित ओड़ जा बाबू? कित गया था रे तू? अरे मन्ने भेजा किस काम खातर था, तू कित घूमे है? अरे इसने कित ले गया था? मौसा, हम बाजार में गए थे और रास्ता में जीजा मिल गया। और के? फिर मैं एक बार घर ना छोड़्या। इब नु कहा, मैं बाजार में गए थे, नु कहा रास्ता में जीजा मिल गया। मैं बाजार में गई थी और जीजा रास्ता में मिल गया। फिर नु बोला, "चल घर ने छोड़ दूंगा तने।" देखिए बाबू, कितना सामान है, दुखी हो एकली। घणा स्याणा ना बने। बाबू आगे स्याणपत ना चल्या करती। के कर दिया इबे? मौसा, के स्याणा बना था मैं? डिम्पल ने क्यों ले गया? बाजार में मैं सिर्फ अकेली जा रही थी। एकली जाण जोगी हो रही बाजार में तू? एकली जा रही थी बाजार में। जीजा ना भेजो तो अकेली ही जाऊंगी। चुप, चल ले घर ने, चलो। आऊं मैं पीछे पीछे। ठीक सै बाबू। ठीक सै बाबू। आया ठीक आला। शर्म भाज रही इसकी जमा ए। अरे सुने है के? किन्ने जा? के बात? के हो गया इब? एक बात बताऊं? के? ये दीपक अर या छोरी के करण गए थे बाजार में? सामान लेण गए थे। अर वा नू कहे मैं एकली गई थी, राह में जीजा मिल गया मन्ने। हाँ, तो फिर डिम्पल की तबीयत खराब हो रही थी, मैं कहा भी मैं काम कर लूंगी, तू चली जा, ऑटो में बैठा दी थी मन्ने यहाँ। तन्ने बताऊं ना बात? हाँ। मेरी बात ने समझ ले तू। ये छोरी ने गेली नहीं भेजेगी दीपक है। तो के बात होगी, कौन जाओगा इसके गैल फिर? अरे राह में दांत पाड़ते हैं तो दोनों, मन्ने देखे स्कूटी पे बैठे। फिर हांसे तो थे, किमे और थोड़ी करे थे। तेरा तो हो लिया दिमाग खराब बुढ़ापा में। श्याणा, मेरी बात सुन एक तो, या छोरी जान पे ही, मैं खैर सामान लिया होगी, एक आधे सूट सै, और जो इसने पसंद था सामान वो लिया ही होगी। डिम्पल, के बात होगी बाबू? ये छोरी का सामान लिया इन्ने? हाँ। इन्ने चुपचाप भली बात इसने घर ने भेज दे तेरे, बढ़िया रहेगी। बाबू, मेरी बात सुन तसल्ली तै, वो गाम में जाके आणा है, आपां जा आवां सां, फिर भेज देंगे इसने घर ने भी। ठीक सै, गाम में चले आओ वो काम करके, और ये छोरी ने भेज दिए बेबे। तो और क्यों रे, बस है, जाओ तो की है या, थम तो कती। तेरा तो दिमाग हो लिए ढीले जमा नट। बाबू, छो में क्यों आओ हो, बीपी हाई हो जाएगा। और वा एकली ए गई थी, थारा बेटा तो रास्ता मिल गया, छोड़ के आ जाके उसने न्यू एकली ने। या नू कह दोनों बाजार में गए थे। ए भगवान। बाबू का तो दिमाग फिर लिया माँ। बोलां के हाँ, सुने के है बाबू ने। बाबू, आप बैठो, मैं चाय बना के ल्याऊं। कोनी पींदा चाह मैं, पिया उनके बैठक में। ठीक सै बाबू। छोड़। और सवेरे जल्दी तैयार हो लियो। ठीक सै बाबू, इब छो ना करो तो। हाँ, मैं तो बोलूँ तो भी छो लागे तमने। बेरा ना माँ, किसी सोच है बाबू की, कौन सिखावे बाबू आपने ये बात है? कोई कोन सिखांदा, इतना ज्ञान तो सै मन्ने। बैठे है ना एक धोरे, रघबीर कोनी है, उसके धोरे बैठे है, वो भी लुगाई जिसी बात करता रहे है। हाँ, रघबीर की मान ल्यूं मैं सारी बात। और के? कोन दिखता? ना पहले कोन थे थम इसे, इब किस तरह आओगे? मन्ने के बेरा कोनी, कित बैठो, कित ना बैठते। ठीक सै, पांडा छोड़ोगे? थम छोड़ दो पांडा। हम छोड़ दो। आ जाए। अरे चालो कोनी के, थारा सिंगार ए पूरा ना होंदा, 12 बज लिए। आगी तो बस। आगी तो बस। कै बजे कहण लाग्या था, लिकड़ा ही कोनी घर ते। बस। कित गई डिम्पल? ए भगवान, खा लिए भाई। बेटी, देख, हम जा के आवां तो सांझ तक ही आवांगे, तू घर का ध्यान राखिए। ठीक है मौसी, मैं रखूंगी ध्यान। खुशी, रोटी बना दी सै, खा लियो टेम पे, हैं? ठीक है बेबे। अब दीपक आया पाछे, उसने भी खुआ दी रोटी। बाबू किते कोन जा रहे, वे तो इब जाएंगे। ठीक सै तो। और के, और कोई आ जाए ना तो बता दिए, गेट ना खोलिए। ठीक है। हाँ। हाँ, बंद राखिए बेटा गेट ने। ठीक है मौसा। और फोन कर लिए, बात करनी हो तो तने। किमे काम होगा तो मैं कर लूंगी। हाँ, कर लिए। ठीक सै, आ जाओ। वो बैग तो ले लियो, न्यू ही चालोगे? ए भगवान। जल्दी से जल्दी करियो। जल्दी आ जाओ। आ जाओ जल्दी, मैं बाट देखूं बाहर। चल। तेरा मौसा कितनी तावल आ रही है, टूटन देख के तावली आओगी, ठीक से ध्यान राखिए और पढ़ लिए थोड़ी देर। ठीक है। ठीक सै, आजा, क्वाड़ बंद कर ले। खुशी। हाँ जीजा। मैं बाहर नै जाके आऊँ हूँ, ध्यान रखिए, ठीक है? ठीक है, थारी तबीयत ठीक ना लाग रही, के बात? तबीयत कोनी, बेरा ना, रात का एक तो सर में भयंकर दर्द हो रहा है और गर्मी सी लागण लाग रही है। फिर रेस्ट कर लेता थम आज। रेस्ट? तन्ने बेरा ना बाबू का दिमाग किसा सै। रेस्ट घर ना रह गया ना तो मेरी तो देखी जाएगी, तेरी जान में रासा हो जाए, ठीक है ना? तो कोई बात नहीं, अब तो जा रही, अब रहने दो, उनने के बेरा लागे। सीसीटीवी छोड़ राखे उनने, के बेरा कड़े तै कौन सी बात करेंगे, ठीक है ना? ठीक है, ध्यान तै जाइयो। तेरे खातर किमे लेना हो तो बता बाजार में तो। ना जीजा, मन्ने कुछ ना चाहिए। ठीक है, ध्यान रखिए तो अपना। ठीक है। जीजा, जीजा, क्या हो गया? चक्कर आ गए। चक्कर आ गए, फिर डॉक्टर कै चालो ना। डॉक्टर कै कोनी जान की हिम्मत है। तो मैं ले चालूंगी थम नै। बाबू धोरै फोन कर दे एक बार, मेरा फोन लाइए। बाबू आएंगे इतने में थम तबीयत और खराब होगी तो। किमे कोनी होवे है, बात बनाऊंगे, रहने दे, उन तै बूझ ले किस टाइम आऊंगे, बाद में चाल पड़ांगे। जीजा, मैं ले चालूंगी थम नै। तू क्यूकर ले चालेगी, तन्ने के स्कूटी आवे है? आवे जीजा मन्ने स्कूटी चलानी। चालो। ठीक है। आराम से। आ जाओ, सांझ होगी कती है। सांझ होगी, क्वाड़ तो खुले पड़े सै, our new कही थी छोरी तै बंद कर दिए। देख भीतर न होंगे। खुशी, खुशी। ए माँ, माँ, देखूं सूं। देख डिम्पल। सो गई हो कदे। पैरां में दर्द हो गया, पैदल चाल चाल कने। और घणी दूर पड़ जा बस स्टैंड। हाँ डिम्पल। बाबू, खुशी तो भीतर कोनी। खुशी कोनी? ए है, और मन्ने फोन मिलाया था थोड़ी देर पहले, उसने ठाया भी कोनी। कदे घर ने तो नहीं चली गई है रूस रास के? ना, उस टाइम कह के नहीं गए थे घर ने रहिए? कही तो थी माँ, मेरे तो चिंता हो रही सै। फोन कर ले ना माँ एक अरे बार। मैं कहूँ था ना, देखा ना, वह बात बन गई ना, के बेरा कित ऐश करदे हांडे है। फोन कर ले माँ एक बार। फोन कर ले। कोई बात ना बाबू, फोन। ए, कोई बात कोन लागदी तन्ने तो। बंद आवे फोन। बंद आवे, बोल। आगे माँ, दोनों जने। आ लिया, कित गए थे धक्के खाण ने? धक्के थोड़ी खाण गए थे। और कित गए थे फिर, बताओ कोनी? खुशी, तेरे तै न्यू कही थी ना घर का ध्यान राखिए, थमने तो काम था ना, काम गए होगे थम तो। फिर ताई खुला पड़ा है घर, बता, यो गेट खुला, भीतर खुला, कोई किमे काढ ले जाता। और बेबे, जीजा की तबीयत खराब हो गई थी, जीजा ने दिखाण गई थी मैं तो। तबीयत खराब हो गई थी? और चक्कर आके पड़ गए थे ये तो। न्यू के हो गया था एकदम तै? के बेरा माँ, काल का कहूँ कोन था, तबीयत ठीक कोन लागदी। हाँ माँ, बताई थी रात ने, बीपी लो बतावै थे फिर। अरे तो मेरे ताई बता दे, तेरी तबीयत खराब थी तो मैं रुक जाता घर ने, तेरी माँ डिम्पल जान दे। तो के बता दूं बाबू, थारा उड़ै भी जाना जरूरी था। अरे तो के बात होगी फिर, ये छोरी ने क्यों ले गया गेली फिर? अरे तेरे यार दोस्त मर गए भाई, पड़ोसी वड़ोसी ले जाए किसी ने? हाँ, पड़ोसी आड़े आवां, इतने मेरा जी लिकड़ ले रे, उड़ै पड़ गया था मैं तो चक्कर खा के। बाबू, इब भी थमने इसका करोड़ा ना दिखता के, जै या घर ने ना हो, एकला हो, तो के बेरा के बन जाए। यह बात भी सही कहे बेटा। सदा ए छोटी सोच राखी बाबू, इसका शुक्र मानना चाहिए कि छोरी ठा के लेगी इसने, ना तो के बेरा के होता। अरे बाबू, थम कहा करो ना छोरियां ने घर में कैद रखो। इन्हें स्कूटी चलानी आवे थी, घर का साधन था, तो लेगी ना ठा के, टेम पे दिखा लिया। ना, ठीक है बेटा, मैं तो न्यू ही पुराने जमाने की बात करूँ हूँ। अरे बाबू, फोन भी करे तो इतनी तावली तो आप भी ना आ सका थे घर ने। कहे थे जीजा तो फोन कर दे घर आला कने, वे लेके जांगे, मन्ने नाट दी। आज मेरी बेटी घर ना, जीजा तो फिर के बात हो गई? कोई ना बाबू, इब सब किम ठीक से, न्यू माड़ा मन ना करो। बेटा, मन्ने माफ कर दी। मौसा, हाथ क्यों जोड़ूं थाने? मैंने तेरी बहुत सुनाई बेटा, मन्ने सोचा तो क्या तेरी छोरी पड़ी है। और आज देख। कोई बात नहीं, बेटी के नाते ही सुनाई थी ना मैंने तो, हाथ मेरा हाथ मत जोड़ो। स्याणी, मन्ने माफ कर दी तू भी। कोई बात कोनी। तेरे ताई मैंने कही, बढ़िया ताई कही। तो फिर के हो गया? बाबू, बस फर्क यो था, आप प्यार ते समझाओ अपनी बेटी समझ के, तो या भी समझे। और देख ले, आज बाबू प्यार ते बोल्या तो तू भी अच्छी ढाल बोली ना, स्यामी नहीं बोल्या करे बड्डा के। ठीक, आगे तो ना बोलूं। ठीक है मेरी लाडली, भगवान खुश रखे। और इतना भरोसा तो करना चाहिए, ठीक? ठीक से, मैं अपनी जगह गलत था, ये मेरा एहसास हो गया इस बात का। भाई, सारे रिश्ते कोई गलत नहीं होंदे, इज्जत निभानी चाहे तो। ठीक है बाबू। चलो ठीक है, आराम कर ले बेटा, जा। आजा बेटा। दूध दाध प्या दे छोरा ने। अब जा बेटा, तू भी खा ले रोटी राटी। बैठ जाओ। चोखा, या खुशी घर में थी ना, छोरा आड़े बेरा ना के तकलीफ में पड़े। और देखो, दुनिया है ना, भरोसा पे ही कायम है। ठीक है, कोई भी रिश्ता हो, विश्वास होना बहुत जरूरी है। ठीक है, लोगां की थोड़ी सुननी है।